ॾेई पुलिस पारां मुहर्रम उल हराम जे हवाले सां ॾेई में फ्लैग मार्च अमन ईमान यकीनी बणाइण जो अज़म। एसएसपी बदीन कमर ज़मान जिस्कानी जी हिदायतुनि ते डीएसपी टंडो बागो राजकुमार जी अॻवानी में ॾेई शहर समेत तालके जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुहर्रम उल हराम जे हवाले सां पुलिस मोबाइल्स में फ्लैग मार्च कयो वियो। फ्लैग मार्च में ॾेई एसएचओ ग़ुलाम हैदर पंवर, तालके जे ॿियनि थाणनि जे एसएचओ, पुलिस मोबाइल्स ऐं सिक्योरिटी एहलकारनि समेत वॾे तइदाद में पुलिस हिसो वरितो। मार्च ॾेई शहर जे मरकज़ी बाज़ारुनि मां थींदो मेन चौक ते पहुतो, जिते डीएसपी राजकुमार इलाइक़े वासियुनि सां मुलाक़ात करे अमन ईमान जी सूरत हाल जो जाइज़ो वरितो। उन मौक़े ते डीएसपी राजकुमार मक़ामी अॻवान मोहम्मद सलीम तलवानी सां पुण ॻाल्हि ॿोल कई, जंहिं दौरान हुन यकीन ॾियानी कराई त मुहर्रम उल हराम दौरान अमन ईमान बरक़रार रखण लाइ पुलिस क़दम ब क़दम पंहिंजो फ़र्ज़ अदा कंदी ऐं आज़ादारी में शिरकत कंदड़ मोमिनीन खे मुकमल तहफ़ुज़ फ़राहम कयो वेंदो। फ्लैग मार्च ॾेई शहर मां रवानो थी आरई ट्रेल, सांगी फराव ऐं पसगरदाई जे इलाइक़नि ॾे रवानो थियो, जिते पुण सिक्योरिटी जो जाइज़ो वरितो वियो। रिपोर्ट करे आहे अली गुलाम खोसो, सोशल मीडिया सेंटर सिंध, मीडिया कोऑर्डिनेटर टीम ह्यूमन राइट्स पाकिस्तान, जिला बदीन।